नहीं कर। चल आवा। चल। तो संगवारी हो, हमर घर आ गे हमन हा। भेलवा उदलथे फूटे के बाद। वाला सब ला भगा। चल, चल जा। हाँ, ये कैसे नहीं जाता है मना वो आगे? खेद वाला, खेद। जा, जा रे, बो दे। तोर भूरी आहे, भूरी। रे, भाग, चल जा, चल भाग, भाग। संगवारी हो, ये हरे मोर बबा, गांव के सबसे बड़े इंसान, मतलब कि उम्र में 95 साल चलत मोर बबा के, अउ 95 साल चलत संगवारी हो मोर बबा के, अउ अभी भी चंगा हे मोर बबा हा, रेंग डरथे पूरा। हाँ, पूरा सीढ़ी ऊपर में हे संगवारी हो ओकर रूम हा, अउ नीचे में सूत कहिबे त नहीं सूते, ऊपरे में सूतथे। अउ देख सकत हे मोर बबा ला। तो संगवारी हो, बबा ह थोकनिक सुन नहीं सकय, तो ओला कुछ पूछ के देखथन ओकर जमाना के, काबर कि 95 साल पहली के बात हमन बहुत कम जानत हन। तो पूछ के देखथन का का जानत हे बबा ह ओ टाइम के। बबा के नाम ला पूछ तो। हाँ, पीढ़ी मन के नाम ला। हाँ, हाँ। आज ला लगे अब्बड़। लिख के, लिख के। बबा, तोर बाबू का नाम हे? तोर बाबू का नाम हे? तोर बाबू का नाम हे बाबा? रुक बे, लिख के देखत हव। तो संगवारी हो, मोर दाई ह आ चुके हे बे घूम के, कहाँ कहाँ बैठ के दाई ह, तो मैं ह बातचीत करावत हव। तो ये रहा संगवारी हो मोर दाई। बता दाई, जय जोहार की। जय जोहार की। जय जोहार की दाई। जय जोहार। ऐसे खोल के बता। जय जोहार संगवारी, ऐसे हाथ जोड़। जय, जय। तो संगवारी हो, मैं ह अभी अपन ये वाला घर में आ गे हव। तो फिर ये हरे अंगना, अउ अंगना में मस्त गुलाब फूल फूले हवय संगवारी, आप मन ला दिखावत हव। देख सकत ह संगवारी हो, गुलाब फूल कतना फूले हेवय। पहली हमन ह एकर ये बनावत रहेन गुलाब जल, अउ इहाँ न संगवारी हो पान के पत्ता भी हे, देख सकत ह पान के पत्ता। अउ इहें रुकबो आज संगवारी हो, रात ला इहें खाना वाना तको खाबो। तो एती माँ अउ बड़ी माँ ह फरमा देखत हेवय, दोनों कई सिलाई करथे तेकर सेती। तो चलो संगवारी हो, मोर सहेली मन घर जाहाँ, तो मिलथन वहीं जाके। तब तक के लिए व्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, मैं हा छोटी घर आ हबव, तो एमन हा का खात हे? एमन हा टोस्ट अउ चाय खात संगवारी हो। अब एती भैया छू मंतर करत हेवय मच्छर मन ला। सही भैया, अब्बड़ काम करथे दे मच्छर हा, अगरबत्ती हा। एक कनिक छू मंतर हो गे। अउ एती भाभी काय करत, चाय पियत हे संगवारी हो। मोबाइल चलात हव संगवारी हो, जय जोहार। अउ एकर घर ला देख सकत हव संगवारी हो, कतना अच्छा सजे हेवय। मैं आप मन ला एक घाव अच्छा से दिखावत हव। तो देख सकत हव संगवारी हो, नहीं मैं चाय पी के आ हव। अउ ये हरे एकर दर्पण, ये दे, देख सकत हव। अउ एती बर भी ये मतलब छोटी अउ मधु मन बनाथे संगवारी हो, देख सकत हव एला। अउ एती बर कुछ काही बना हवय। काला? वो तो दिखा रहे, मैं नहीं जानत रहे हूँ सही में। हाँ संगवारी हो, ये ना केस रखे के हरे, ये जग ले ऐसे खुलथे, ये दे केस रखाए, ये ऐसे दिखत कि गुलदस्ता हरे, ऐसे टाइप से, हाँ। दिखा ना, अउ दिहुम कुछ भराए का नीचे में? बॉक्स है। बॉक्स है, सीक्रेट बॉक्स। अउ एती झूमर संगवारी हो, ते बना छोटी। अच्छा, अउ दे जगह पेंटिंग कहाँ गए रे? हाँ, तो यहाँ देख सकत ह संगवारी हो, कुछ काहे बना हे। अउ ये दे, ये हुला बना हे दे, देख सकत ह। वहाँ दऊ हे रे, एक ठक अउ हे यहाँ दे। हरे छोटी के दादी दादा अउ एकर नाना हरे संगवारी हो, देख सकत ह। अउ दे पेंटिंग ला कोन बना हे रे? एला कोई बना हे, एकर मौसी उसी हरे पक्का, है ना? ये हरे संगवारी हो वेस्ट पदार्थ, वेस्ट काय बोलथे रे, वेस्ट से काय बोलथे, वेस्ट से बेस्ट बनाओ। तो संगवारी हो, ये हरे वेस्ट से बेस्ट। त ये गुलदस्ता बना है। छोटे वाले बुक। अरे मोर ना टूट गे हे बरे, वो वाला हा। कती रे? अच्छा, हाँ, ये 12वीं फेयरवेल में मिले रहिस, मोर तो उही दिन टूट गे संगवारी हो, देख सकत हो। हाँ, अउ यहू ला बना है दे। अरे तुमन कान के बना के ट्राई कराओ ना रे, कान वान के एक से एक बनावत दो, इसने एक नंबर दिखथे। कान वान के बनाए करो भाई। तो संगवारी हो, एकर घर कैसे लागिस हे कमेंट करके बताहू। अउ अंगना ला भी दिखाहूँ, एकदम मस्त से सजा है अउ फूल पौधा लगा है, तो व्लॉग में बने रहो अपन। तो संगवारी हो, ये ह भाभी के अंगना हरय। ये दे पूरा पेड़ पौधा लगा है मस्त सुंदर सुंदर। ये दे देख सकत ह, ये दे, अउ ये हरे तुलसी चौरा, अउ ये जगह या भाटा पेड़ कतना बड़े हो, हाँ दे, हाँ, ये दे, अउ एती भी पूरा ये दे पौधा, ये दे मस्त हेवय, अच्छा दिखत संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। अउ ये जगह मन ह जुआ खेलन संगवारी हो, ये दे, अउ ये दे एकर पूरा घर। तो संगवारी हो, हमर घर के बाहर में सब्जी वाला आहे। अउ सब्जी लेवत हे। आलू, आलू। पताल 2 रुपए किलो हे, बता दे। भाटा, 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 और एकदम सस्ता सब्जी। 10 मा 5 किलो पताल। ते बोल भाई। आलू लेवत हे, 5 रुपए किलो कहाथे। 10 मा 5 किलो पताल, 10 मा 5 किलो पताल। हाँ, 20 रुपया, हाँ। चल, 3 किलो कर दे मामा, चल जल्दी, 2 किलो कर, 20 रुपया दूँ तहाने। ये ले आधा किलो, ये ले। पताल फ्री में। आधा किलो, आधा किलो। ओके। वैसे भी मोहरक मन देखथे सब वीडियो ला। लिही त हाथ तोर करा। किधर दी सही? सच में, हाँ। 5 रुपया किलो का। तो मैं व्लॉगर हूँ। और डाल, और वही। सस्ता, सस्ता है। हाँ। मोहरक मेला मड़ई ल देखबे। सही? हाँ। दिखा मोबाइल ला तोर। मोहरक मेला, या, मोबाइल ला भुला गे घर में। एक पॉलन भाटो 30 रुपए किलो है। या संगवारी हो, हमर दाई आवत हे। देख, कुकुर मन तो खुंदा जी वो। मैं मड़ई के दिन के। हाँ, त आज देखत हस त आजे मान ले, आजे मान सकथस। ठीक, वीडियो म आबे ते। हाँ, खींचे वाला नो हे, वीडियो वाला हे। जय जोहार की ना, जय जोहार की नो। आही तो। ये तो दाई ल देख तो। हाँ, कुकुर ला फेंकत हे। बबा भी आगे। ओहो के वीडियो नी लागे। बबा तको ले लागे हे। अउ भाभी हमरा का सब्जी हे। 2 रुपया जोरी धनिया। 2 रुपया? 2 रुपया में दे दे, नहीं देवा, 2 रुपया कास रिया नहीं देवा। 2 रुपया जोरी धनिया, फरे फर धनिया, 2 रुपया जोरी। वीआईपी धनिया, फरे फर, टोटल फर। माँ, काली ते महंगा में हे का? काली मन मा है, हाँ, वो कल के चल मैं रुके हँव। कतना गंज गंज आगे सब्जी लेबर। ये हमर पुराना घर हे संगवारी, देख सकत हव। अउ you घर हरे। मात्र 20 रुपए किलो भाटा, लेके जाओ। 20 रुपए भाटा। सुन न भैया, कुम्हारी में आए कर ना, कुम्हारी में। कुम्हारी के पास वाला? हाँ। नेवता देवा थे, कुम्हारी में जाके करी कर। ता। दुरिहा म जाथस, सब्जी ल कइसे लेथस तोर? जाथस कि नहीं कुम्हारी? कुम्हारी नहीं जाऊँ। जाबे ने एकाध दिन। अब तो बताओ, ये दुश्मनी होगी, कैसे करा? हाँ। पता है, एक पारा माथा ऊपर में नहीं आती सवाल। हमर पारा म जाए कर ना कुम्हारी में। ये 10 के किसे? 15 आधा किलो ही हो गए। अब बता दो। ये 20 के हो गए, ठीक है? चल, दो ठो ले, ओमा शिमला मिर्ची ला। का दाई? काय के? साग सब्जी ले जाए इतने। 30 रुपए किलो। जाथे, जाथे। मोहरक नहीं जाए कोनो हा। कहाँ जाई होती हो? त कति कइसे नहीं जा सके? नहीं जा सकथे। मोहरक में से आ जावत होही सब्जी मन हा। खराब ही है दी। मोहरत में भी परम दुश्मनी हो गई। है ना? हमारे पास हाथ नहीं गई। हाँ। हाँ। अउ नवा ले हस ना एला? हाँ। ते पहली बाइक में घुमाच। हाँ। प्रमोशन हो गए। बहुत कमावत है। कब बनाबे, तेला बता। आज। ये ले, रख, ले ले। सब। आधा किलो। है? आधा किलो की? वाह, 1 किलो दे ना। अरे, तो मोला 5 रुपया में कथी कन दे दे? हाँ? कैसे? कहाँ? संगवारी हो, मैं ह वीडियो बनाए ले आ रहे हूँ घर के, अउ इती रुके रहे, तो मोर दाई ह बाहर में बैठे हे। का दाई? अब गोठिया दाई। काय? का का गोठिया दे, तेला गोठियाए मा। काय गोठिया दाई? काय नहीं गोठिया? कुकुर उकुर कहा था। का कुकुर मन हा? कहाँ गए? तो संगवारी हो, पहली ना दाई हा करीब 10 साल पहली कुकुर मन ला तो अपन घर में आवन नहीं देत, डेहरी में। अब कुकुर मन ला अब्बड़ खेलाथे। मतलब अब अच्छा लगथे, काबर कि घर में कुकुर हे ना, तेकर नाम से रेम्बो हा हमरे कुकुर हरे, तेकर सेती। देखत संगवारी हो, ये रेम्बो, ये रेम्बो, ये हमर कुकुर हे। ये दे। हाँ, तो संगवारी हो, जब ले रेम्बो घर में आहे, तब ले सब कुकुर बर दाई ला मया हो गए हे। दाई छुअत भी नहीं रहिस, अब पा लेथे नान नान पीला ला, ना दाई? धर के ओती करे के रहिस, धर के दो में रखिस हे, ओतना टाइम सब्जी लेवत रहिस, ततना टाइम। हाँ, करे हो, करे हो। हाँ। तो देख सकत हो संगवारी हो, 22 तारीख के तैयारी जोरों शोरों से चले ल धर ले हे। अउ एती बर पूरा झंडा लगत हे बै, पूरा गली गली, घरों घर। तो लइका मन देख सकत हो पूरा चढ़े हे बै छत में लगाए बर। अउ एती बर देख सकत हो गली में भी लगावत हे, बहुत अच्छा। अउ रेम्बो के आना तो जरूरी हेवय हर चीज में, तो रेम्बो भी आ चुके हैं। कतना घर में लगा डरे हो अभी तक? हाँ। कुछ बोलना है तोला? बोल। मुझे कुछ नहीं बोलना। इधर आ। हमन पूरा घरों घर झंडा लगावत हन, अइसे बोल। हाँ, पूरा घरों घर झंडा लगावत हन। हाँ। गली गली घर घर। चलो ठीक है, बहुत अच्छा काम करत हो। तो संगवारी हो, अभी मैं ह बस्ती वाले घर में आए हबव, तो फिर मैं मोर दोस्त के घर आए हबव पेड़ पौधा लेगे बर। तो देखथन संगवारी कौन कौन से पेड़ पौधा मैं ह लेगथव, तो ब्लॉग में बने रहो आप मन ह। चलो देवा, सब ला देवा, सब ला। बोरी भर के देवा। चलो, काय के देना है? तितली उतली वाला वाला दे दे। चप्पल पहिने लागी का? बारी घूम लेथन तुम्हार। दिहुला देबे, एकदम सुंदर दिखथे दे सो। देबे रे। तब भाई नहीं दे, कुछ मत देता। रेम्बो ल तो हमरे मन कराना है। जहाँ जाबो वहाँ है रेम्बो। तो संगवारी हो, ये हरे एकर मन के कोठा। गाय मन रहिथे, लेकिन अभी आए नहीं है। अब ये हरे बारी संगवारी हो, देख सकत हो, देखथन एकर बारी में काय काय बोआ हे भाई। हाँ, जाम। हाँ। देखा? हाँ रे। एतिक सेप्टिक ला यूज नहीं करो का? टोरा। टोरा, टोरा। अरे, दे टोरा हाथ खुंदी। तुमन बांधे हो का रे? बांधबे तभे तो बांचथे त रे। हाँ, हमू मन आमा ल बांधे रहन एक गाँव। हाँ, तो घर के ला। हाँ, घर के ला। तो संगवारी हो, एदे मधु ह टोरत हेबे जाम चढ़ के। बांधे संगवारी हो बेंदरा के चक्कर में। चल कती आला। हाँ रे, अब याद हे बे जगह पूरा धनिया पत्ती, गेंदा फूल, धतूरा। कती? अच्छा, हमरे घर के पेड़ हे का रे? तोर घर के नो हे, ये दादी देइस, कुमारी दादी। हाँ, अब्बड़ मिट्ठू आथे का? कहाँ मिट्ठू का? तो संगवारी, अउ तुमन ह बारी ला पूरा नहीं बना रहे हो ना? वो टाइम दतने बस रहिस हे आधा हा, है ना? वही तो कहात हंव, अतना बड़ नहीं रहिस हे। मस्त बन गे रे बारी, मस्त तुम्हार। हाँ। मोला कोन कोन से देबे? देला लेगे ने पत्ता मन अभी। छी, मत दे, वो अच्छा नहीं लागे मोला। दिखथे वो। हाँ, हाँ, हेबे हमर घर। हेबे, देवाल ले लेग जाते यार, अच्छा। ये वो नहीं दे, इसमें नहीं दे। हाँ, ये तितली ला लेगे किथे? हाँ, तितली। ओती के ला लेगे, हाँ, ये वाला नहीं लेगांव। देवाल ले लेगे, पत्ता चेंज होथे कर, ऑरेंज कलर, जैसने ऑरेंज होथे। पत्ता है? हाँ, पत्ता चेंज होथे कर, अच्छा दिखथे। दे दे रहा, चल। वो वाले ऑरेंज, वैसने तो अब्बड़ रहा है हमर घर फूल पेड़। अच्छा दिखथे तो। रेम्बो चल घर। वो तो उतरे नहीं। तोड़ रे मधु। खा देव कहाथे, अउ ये दो एक ठन ला, ये दे बांधे। अरे वो मिट्ठू, अरे न मन हा। चिल्लावत तेन मन हा। देखथन संगवारी हो, कोन कोन ला लेग सकथन। दे वाला थे, दे ला दे दे, छोटी दे, अच्छा दिखत हे, हैंगिंग प्लांट। दे ला दे दे, हाँ, ये ले दे दे, महू हैंग करके रखा इसने। छाया। अउ दे बनाए वाला है का रे? मैं बनाए हूँ। वाह। छाया में रख दे, वो धूप में मत रख दे, धूप में अच्छा नहीं हमारे मन में। हाँ। ज्यादा पानी के नहीं है। ठीक है। ओकर बाद हे दे स्नेक प्लांट तो हावे हमर घर। अउ दे वाला नहीं होय रही छोटी हमर घर। हाँ ना। एक्स्ट्रा हेबे ओकर? हाँ, नहीं जगह थोड़ा दिखात हूँ तोला। देखे नीचे में लगे कि कामा लगे बता। टब में। नहीं पता चलत ना। हाँ, हाँ, नहीं चलत। हाँ, हाँ, देखे त जाने। दे, उही में अब्बड़े कन देबे ता। मस्त दिखत एकदम सुंदर से। ओकर बाद सेवंती तो हेबे हमर घर। अउ दिहू वाला हे रे। तुम्हारे घर का का कलर के हो? सेवंती हा? सेम अइसनेच कलर के वीडियो बना के डाले रहे हम। साफ नहीं आवा। हेबे तो? हाँ, हेबे, हेबे, हेबे। बस हो। अउ दे दे रे, देला रे। चार समेत दे, हाँ, बस पूरा फैल जाथे। एक आध जड़ अउ दे दे रे, ओतिक ला। एक, ओमा लेहे कर करके लगाबे ना। मरा भस मत रे। नहीं, नहीं मरा। हाँ। जड़ समेत दे, हाँ। तितली ला? दादा। अब एती काय काय हे तेला देख लइक। देला दे सकथव? देला? कि नहीं देवावय? ये मन तो सिंगल लगत मोला। दे वाला हा। ओकर डारा खाने जाथे नहीं? जाथे। ए, धर तो मोर मोबाइल लगा तो। दे। गुलाब भी दे सकथव। कान ते लाबे तो तुम्हारी बदला। हाँ, बदला लाबे त बोल। नहीं है वहाँ, नहीं है वहाँ। देख कतना कन फूले वाले देवत हव। मिर्चा संगवारी हो, देखो मिर्चा। दोनों गुलाब ला देबे बहिनी। माँ झिल्ली दे सकथो। अउ एकर भाटा पेड़ ला देखो संगवारी हो। हाँ संगवारी हो, तो मोला जादू दिखा, दिखाना हो श्रेया। हाँ, वो दे देता है। ले, हम जादू दिखाथो संगवारी मन ला। छुई मुई। अब्बड़ छुअन पहली। छुई मुई। फूल ला देखे, अच्छा दिखथे। हाँ रे। दे वाला नहीं टूटे। सोपत्ती टाइप दिखत हे, अच्छा दिखत हे। ये पतला देवा लगी। हाँ, दे दे रहा ना। अरे, उही मला गमला बोआ, वो अच्छा दिखी। गमला नहीं है वो, गमला ही तो बही नहीं मन ला। हाँ। मन जागी जगा ले। ठीक है, अउ ये नहीं चाहिए। तितली दे दो, तितली। दिहू अच्छा दिखथे, हुल दे दू अगर होही ता। ठीक। नहीं के तो। ओला के हो रे, देला, देला, देला के हो नहीं के। दे वाला नहीं। दो वाले गुलाबी, दो वाले। ओ दो वाला दे, हाँ, गुलाबी वाला। अच्छा दिखो। दे भट्टा कला लगात हस ता? ये भाई हमारे घर। हाँ। भारी लंबा कट रहे हो रे कौरव पांडव ला। ये जाग जथे वो, ये काट ठोक दी। तितली, तितली। नहीं निकलिस तितली, वो कांदा नहीं निकलिस ओकर। जब श्रेया जैसने फूलही ना, तब फूलन बस मत देबे एला। हाँ। एमे ठो कलर ना। तितली दे दे, तितली। तितली तो मैं कैसे कर दे श्रेया, आज गाय खा दी। हाय, इतना सुंदर है संगवारी हो, देख सकत हो। बारीक होती है, कहा थे। ठीक है। अउ ज्यादा है तक माटी लगा दे छोटी ओकर मन के जड़ मन में। हाँ। दे वाला गुंडी में पहली पानी भरा है। भरे छाँव में है। हाँ। तो संगवारी हो, पेड़ पौधा लेगत हवन। हाँ, सुंदर हे दे ना। अब इच्चे लगाए हैं, खुचे वाला। ये गमला में दो तीन ठोक लगावत हे।